बजाओ वाद्य बजाओ शंख घंट सहानाई दियो सर्वे हुलहुली आदि आनंदरे कंपाई दियो मोर मिथिलिया राजप्रसाद आदि मो कन्या जानकीर शुभ स्वयंवर एई तो मोर निमंत्रित राजवृंदगण आसीगले आसंतु आसंतु मोर प्रिय राजवृंदगण
तेबे शुणु मोर प्रिय राजवृंदगण आज मु कन्या जानकीर शुभ स्वयंवर मु शपथ करुछि जे कौनसी राजा तांकर शक्तिर परिचय देई एई शिवधनु भग्न करि पारे मु तांकरी हस्तरे मो कन्या रत्न को करिवि अर्पण। जाओ धीरे वाक्य पथे होई अग्रसर ए महादायित्व मते करंतु उद्धार। सुनो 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 सर्वे सुनो आमर जनक महाराज गोटे पण रखिछंती एई शिवधनु जे भग्न करि परिबो से तांका झियो सीता को विवाह करिवो। देखा जाऊ प्रथमे को रोजार पाली अछि के सरवा पथन आस शीघ्र शीघ्र। मत देखिल मात्र के स्वर्ग मर्त्य पाताल मध्य जते भी रचंती समस्ते खटंदी यही पादरे मोहर सारे शिवधनु शुणु जनक महर्षि यही शिवधनु भग्न करी सीता सुंदरी को नहीं जीवे मोर गंतव्य पथरे। तुम्हें मिथ्या कही आसीच जनक महर्षि साद यही शिवधनु एमध्य कौनसी ना कौनसी रहस्य रही अच्छी शुणु जनक महर्षि निश्चय यार मो प्रतिकार नेबी। हाँ हाँ प्रतिकार नेबी। उठी बोला उठी पड़ेला खाली झिक्की उतारी खालेला बोला माम बाणासुर स्वर्ग मध्य सब रांपी पकईची मो बोले के भांगीबान तो मुह को लाज लागुनी जहा एड़े मोटो निश्चय करजी से बाघ खाइले 6 मास रे खाइबन तते सारा शिवधनु भांगी पालनु डालमा भात खाई तो अच्छी पूरा मसे है पड़ी अच्छी हौ जा हौ कहबार किसी कहबार ना आउ किए अछ बाप धन
ମୁଁ ହେଉଛି ଷଣ୍ଢାସୁର। এই শিবধনু ভগ্ন করি সীতা সুন্দরକୁ ନେଇଯିବି ମୋରି ରାଜ୍ୟକୁ। प्रणाम ग्रहण करंतु जनक महर्षि। मो हेउछे नेपाल देशर राजा। शिवधनु भग्न करी सीता सुंदरी को नहीं जीवी मोरी राज्य को। मुहड़ा को देख समस्ते कहला मुझे गंडा शासन भूपाल देशर राजा। शिवधनु भग्न कर नहीं जी सीता सुंदरी को मुहर जना पड़े केमी से निश्चय शिवधनु भाया रही आउ किए अछ बाप धन ना मुठेबी जना पड़े ता हो शुणन्तु सर्वे एही लोकसभार थिबा राजा ओ राजप्रजा माने मोहजे कलिंग नर्मदे ओ कलिंग महाराज मोर बाहुर पराक्रमे
ଏହି ଶିବଧନ ଭାଗ୍ୟ करे ମିଥିଲା ରାଜପାରିଷିତଙ୍କ ବିବାହ କରିବି। ଏହା ଆମର ସତ୍ୟ ସତ୍ୟ ଶ୍ରୀମାନ ସତ୍ୟ। मनुष देखा जाऊँगी पानी हाथीटा मत सान रे मनुष्यटा देख धन्य कह तो मुह को जहा धन्य कह कृष्ण भाईना आर से पेट को देखी गोटे गीत मन पड़गला गाइबी गाइबी यार मत ना यार हाँ यार अनुआ दिन पियाजी तुम राति बरा दिन पियाजी तुम राति बरा सत्य न खाइले मोर हौनी झाड़ा सत्य न खाइले मोर हौनी झाड़ा आरे पापुड़ी तेरे धरा रा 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 तो मुह को टे लाज माड़ुनी गाउरी कि उखुड़ा खाइला हसुची से बोईकि आउ किए बापन नाम आंठेबू सर्वे सर्वे उपस्थित थिबा राजन मंडल मु हेउची भृंगनरपति भृंग महाराज এই শিবধনু ভগ্ন করি মো বঙ্গ দেশর বিজয় পতাকা উড়াইবি ত্রিভুবন মধ্যে এই পড় সমস্ত সম্মুখে রইলা সফলতা राजा सेटा ना आम बंगप बिल पाना उड़ेबी केते बिल रखी पाबे और बापा भूत भूत ना बाडंगा तते किए सिनी कौन रे तते बाखरे फसु दौरी बाट आउ किए सब बाप धन नाम आंठेबी जहा जना बदी के ना
सहर्ष अर्जुन এই সামান্য শিবধনু ভগ্ন করি नहीं जीवी सीता सुंदर के मोहरी राज्य को सिहिया ମୁଁ ହଉଛି ସହସ୍ର ଅର୍ଜୁନ। ସେ ତାଳ ଗଛଟା ଟିକେ ସାନ ରହିବ, ତାଳ ଗଛଟା ସାନ ରହିବ, କେମିତି ସେ ଡେଙ୍ଗା ରହିଛି। ତୋ ମୁହଁକୁ ଯା ଲାଜ ମାନେ ଧନ୍ୟ କହିବ ତୋ ବୋପା ମାଆକୁ। କୃଷ୍ଣ ଭାଇନା ମୁଁ ଟିକେ ଅନା ଏ ବାଳ ମୋ ସପନ ବାଳ ମୋ ଜୀବନ ବାଳ ମୋ ସପନ ବାଳ ମୋ ଜୀବନ ବାଳ ମୋ ଗଲ ଅନ୍ଧାର ବୁଲି ବୁଲି କରୁଛି ମୁଁ ବୁଲି ବୁଲି କରୁଛି ମୁଁ ବାଳ ବେପାର ବୁଲି ବୁଲି କରୁଛି ମୁଁ ବାଳ ବେପାର ବୁଲି ବୁଲି କରୁଛି ମୁଁ ବାଳ ବେପାର। ଯା ବାଳ ଖାଇଯା, ଆଉ କିଏ ଅଛ ବାପ ଧନ ମୁଁ ଉଠେଇବି। সর্বে উপস্থিত রাজবৃন্দগণ, আজ মু প্রতিজ্ঞা করেছি এই শিবধনুকু চূর্ণ বিচূর্ণ করি সীতা সুন্দরীকু করিবি বিবাহ। দেখ দেখ সর্বে এই রাজসভা মিথ্যা সভা। এই শিবধনু মধ্যরে পৃথিবীরা রাজ্য লুচি রয়েছে, কিন্তু এই সামান্য শিবধনুকু উত্তোলন করি পারি না। কৃষ্ণ ভাইনা এ তোর মোর ভাব তোর মোর ভাব সে কাহু মতে বুঝিব আম ভিতরে থাও আম ভিতরে থাও ধলা বগ ধলা বগ নাহান্তি বাপ ধନ କିଏ କୁଆଡ଼େ ଲୁଚିକିରି ଅଛ ଆସିବ ନା ମୁଁ ଆଣ୍ଠେଇବି। କେହି ନାହାନ୍ତି, ମୋ ବ୍ୟତୀତ କେହି ଶିବଧନୁ ଭାଙ୍ଗି ପାରିବେନି। କିଏ ଅଛ?
ବିଶ୍ୱବାର ପୁତ୍ର ବୋହେ ନାମ ବର ରାବଣ। ସୁର ନର ରକ୍ଷ ଯକ୍ଷ ଗନ୍ଧର୍ବ କିନ୍ନର ସମସ୍ତଙ୍କୁ ଫଟାଇଛି ଭାଗରେ ମୋହ। କୈଳାସ କନ୍ଦର ଉଦ୍ଭାବନ କରି ରାବଣ ନାମକୁ ଧରିଛି ଧରଣ। ଯେଉଁ ଶିବ ଅକର୍ମେ କର୍ମଦାୟକ କୈଳାସ ଈଶ୍ୱର ସର୍ବଦା ବହିଛନ୍ତି ଗଙ୍ଗକୁ ମସ୍ତକୁ ହରି ହସ୍ତେ ଡମ୍ବୁରୁ ତ୍ରିଶୂଳ ଅସୁର ନୀଳେ ସର୍ବଦା କରନ୍ତି ତାଣ୍ଡବ। ଏହି ବାହୁବଳେ ଉପାଡ଼ିଥିଲି ଐରାବତ ଦନ୍ତ। ନବଗ୍ରହ ରହିଛନ୍ତି ଶିଳା ରୂପେ ଦ୍ୱାର ଦେଶେ ମୋର। ସାମାନ୍ୟ ଧନୁ କିଞ୍ଚିତ ମାତ୍ର ଭାଙ୍ଗି ଶିବ ଧନୁ ଘେରିଯିବି ସୀତା ସୁନ୍ଦରୀ। গলা এ রাজ্য মধ্য গলা স্বর্গ মধ্য পাতাল ত্রিভুবনକୁ যে জয় করଥିଲେ লঙ্কেশ্বর সে মধ্য শিবধনু ভাঙ্গি পারলেনি। ମୁଁ ଭାଙ୍ଗିବି ଆଉ ଠକି ପତା ଦେଖିବ କଣ ଲୁଚି ଥିଲେ କୋଣ କିଏ ଅଛ ବାପ ଧନ ନା ମୁଁ ଆଣ୍ଠେଇବି। ସତ କଥା କୁହ କିଏ ଅଛ କିଏ ନାହାନ୍ତି। শিব ধনু ভগ্ন করে বিবাহ করবি সীতা সুন্দরীকে।
ये मध्य তিনি বান্ধি গলে মহাক্ষেত্র কিষ্কিন্ধ্যা কটক রাজা মহাবীর বালি কেতে পর্বত সব উঠাই দিয়েছি ହେଲେ ମଧ୍ୟ ଶିବଧନୁ ଭାଙ୍ଗି ପାରିଲେନି ଏ ଜନକ ମହାରାଜ ସବୁ ରାଜା ସରିଗଲେ ମରିଗଲେ ସରିଗଲେ ମନ ନାହାନ୍ତି ସରିଗଲେ ମୁଁ ଅଛି ଏଇ ଶିବଧନୁ ଭଗ୍ନ କରି ନେଇଯିବି ସୀତା ସୁନ୍ଦରୀକୁ ଆମ ଘରକୁ ଦେଖାଯାଉ ମୋର କେତେ ବଳ ଅଛି ଦେଖୁଛି ମୁଁ ତମେ ସମସ୍ତେ ଆଖି ଫାଡ଼ି ଫାଡ଼ି ଅନ ମୁଁ କେମିତି ଭାଙ୍ଗୁଛି ଦେଖୁ ତ ସମସ୍ତେ ଶୁଣ गौतम अरे मजा आएगा ना भिड़ो। रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का। बहु देशु बहु राजा करिली बरण किंतु केही हेले देले नाही शक्तिर परिचय कि आश्चर्य धरणी की हेला वीरशून्य কে কহে বীর শূন্য হইয়াছিল অছন্দে হি রাঘব যুগল किए ऋषि विश्वामित्र आसन्तु आसन्तु बालक রাজশ্রী জনক শুণুথিবা কন্যে ଏହି ମର୍ତ୍ତ୍ୟ ମଣ୍ଡଳେ ଅଯୋଧ୍ୟା ଦେଶେ ଦଶରଥଙ୍କର ପୁତ୍ର ନାମୟଙ୍କର ଜ୍ୟେଷ୍ଠ ଶ୍ରୀରାମ କନିଷ୍ଠ ଲକ୍ଷ୍ମଣ ଆସିଛନ୍ତି ଏତେ ହରଧନୁ ଭଗ୍ନ କରିବା ନିମନ୍ତେ ଯଦି ଧରଣୀ ବୀରଶୂନ୍ୟ ହୋଇନାହିଁ ତାହେଲେ ମୁଁ ଶପଥ କରୁଛି ଚଣ୍ଡାଳରୁ ବ୍ରାହ୍ମଣ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯେ ଭାଙ୍ଗିବ ଶିବଧନୁ ମୁଁ ତାଙ୍କରି ହସ୍ତରେ ମୋ କନ୍ୟାରତ୍ନକୁ କରିବି ଅର୍ପଣ। ରାମଚନ୍ଦ୍ର ଗୁରୁଦେବ ରକ୍ଷା କର ମାନମର ରକ୍ଷା କର ସୂର୍ଯ୍ୟ ବଂଶର ମାନ ସମ୍ମାନ ହରଧନୁ ଭଗ୍ନ କରି ଦିଅ ତବ ଅପାର ଶକ୍ତିର ପରିଚୟ ଆଉ ନିନ୍ଦା ଗ୍ଳାନି ଦୂର କର ଏହି ସବୁ କ୍ଷତ୍ରିୟ ଜାତିର। ऋषि ए क्षुद्र शिशु तोली पारिबे कि धनु ନିଶ୍ଚୟ भांगिबा तो दूरर कथा केते राजा महाराजा महावीरगण एपरिकी राजा दशानन जाहाकू नहेले सक्षम ताकू कि तोलिबे ही क्षुद्र शिशु। ରାମଚନ୍ଦ୍ର ଗୁରୁଦେବ ରକ୍ଷା କର ମାନମର ରକ୍ଷା କର ସୂର୍ଯ୍ୟ ବଂଶର ମାନ ସମ୍ମାନ ହୁଅ ଅଗ୍ରସର ସ୍ତମ୍ଭିତ ହେଉ ଜଗତ ଦେଖିଦେବ ଅପାର ଶକ୍ତିକୁ। ଗୁରୁଦେବ କର ଆଶୀର୍ବାଦ ଦିଅ ତବ ପଦ ଧୂଳି ଏହି ଶିବଧନୁ ଭଗ୍ନ କରି ହେବି ମୁଁ ବିଜୟୀ। अपमान
सामान्य शिव धनु लगी रावण आज अपमान नेबी एहार प्रतिशोध निश्चय नेबी। सीताहरणर सुबंदोबस्त करी एहार प्रतिशोध निश्चय नेबी। धन्य धन्य बाबू रामचंद्र, धन्य तुम सूर्यवंश शिव धनु भग्न करी क्षत्रिय जातिर निंदारा बाजना को रक्षर देवते। अरे के अथरे परिचाली गण नहीं आसम कन्या जानकी को